गांव के बरदी ला हमन उठाए हन, अउ गांव के किसान मन ह मोला कहिथे, अउ ये कहाँ चल दे हा? अई, बरदी हा? का करबे गा, गरीब आदमी, जीविका कमा के अपन पेट चलात हन। दुई दुहन एक झन लइका हे। आगे? हाँ, का बात हे? मैं तुम्हरे चर्चा करत रहेंव, तुमन घर में नहीं दिखे था। अच्छा, अच्छा। हाँ, त मैं अइसे कहिथंव, किसान के पहिली गरुआ बछरू के व्यवस्था, हाँ? केहे मत पा ढील के नान ले करा, हाँ? सामान पहुंचा दे करा। लाथा बरदीहिन, हाँ? बदनाम नहीं आना चाहिए, कोई गरुआ में खार आना भाई, अइसने सेवा करबो गौ माता के, इहाँ किसान मन हमला नहीं छोड़ावय हो। आज तक कुछु नहीं सुने हस का वो? काला? आज गांव में बैठक रहिस हे। अई, हमारे निकुल बस्ती में। पांच सरपंच, गांव के किसान सब एक जगह सकलाए हे। हाँ। हाँ। जुराव हे वो। अई, हाँ। तुमन जाओ। मैं जाते वही डहर के था। तो का होगे? जावा। मालिक मन डहर जावे ना। यही उकर कुछु बात कहा, तुरंत उकर बात ला सुने करा। हाँ, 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 है ना भाई? ठीक है, ठीक है। हेलो। अरे चौरा, दिन बादर आ गे हे, पौनी पसारी लगा बर। मैं दाऊ जी ले कहा, काबर सब गरुआ मन एती तेती होथे, फसल मन सब हवय। दाऊ जी। हाँ, कइसे सरपंच साहेब? राम राम दाऊ। राम राम, राम राम। अरे गरुआ मन सब एती तेती होत हे, दिन बादर पुर गे। हाँ, हाँ। पहिली ले हमन बरदिहा मन लगाबो तभे तो बनही भाई। बिल्कुल, बिल्कुल। है ना भाई? हाँ जी। हैं? अउ तोर पहाटिया लग गे धन नहीं, अब ते तोर प्रॉफिट वाले भाई। अरे मोर पहाटिया के बाते छोड़ गा। हैं? हाँ, आथे तभो ठीक हे, नहीं आए तभो ठीक हे, अइसे अरे हे। भाई। लेकिन बस्ती में बसे हन। हाँ, हाँ। आज देखो कितना बढ़िया उत्सव हमर गांव में होत हे। हाँ, हाँ। अरे महोत्सव। हाँ। आज धन्य हमर गांव के बुजुर्ग सियान मन ला। हाँ, हाँ। काबर आज अइसे आयोजन रखिस, हाँ गा। जो दूर दराज से हमर कहा जाए तो राजनांदगांव जिला, दुर्ग जिला, बेमेतरा जिला, मुंगेली जिला, धमतरी जिला से आज सभी कलाकार आए हुए, सब झन ला, हाँ, हाँ। छोटे बड़ ला, सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। अच्छा सरपंच साहेब, हाँ। आप मन के कहना हे कि हमर गांव में एक एक से आयोजन आथे, हाँ, हाँ। योजना आथे, हमर सरकार लाथे, योजना आथे, हाँ, हाँ। है ना जी? हाँ। और वो योजना ला हमन गांव में कोटवार के माध्यम से मुनियादी करवाथन। हाँ, हाँ। लेकिन हमर समस्त ग्रामवासी के आदमी नहीं पहुंच पाए। नहीं पहुंच पावे। है ना? हाँ। कोई बात नहीं, आज हमर ग्राम में एक मुनियादी कराओ, जिसे हमर गांव में दो झन नने यादव जी रहिथे। हाँ, हाँ। है ना? हाँ। आज हमर ग्राम में योजना आए हे कि यानी गौठान के। हाँ, हाँ। है ना? हाँ। तो जतेक गाय गरुआ हे अपन लक्ष्मी तेन बिखरत रहिथे। हाँ। ओला सकेले बर तो चाहिए, चाहिए। हाँ, गौशाला में रहा। हाँ। बाहर बाहर वाला लेते किसान मन देना गौशाला में ला के जमा करे। बिल्कुल, बिल्कुल। अरे भाई। हाँ। अउ यादव जी ले चेताए बर हे, हमर सरकार हा गोबर ला खरीदथे, है ना भाई, पंचायत द्वारा। अच्छा, वो दसरू बरदिहा यहाँ खबर भेजवा रहे का? हाँ, भेजवात रहे, हाँ। ऐसे? आवत होही मालिक हो। अच्छा, अच्छा। आ गए मालिक। अरे, राम राम बरदिहा, राम राम। राम राम, राम राम, राम। अरे, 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 अरे। ए रे, बरदिहा आइस गे मालिक, ए रे। दसरू बरदिहा। हाँ। तोला खबर भेजे रहे भाई। हमर सरकार हा एक एक से योजना लाथे। हाँ, हाँ। अरे वो योजना के लाभ उठाए बर, है ना? उठाबो तभे हमर काम के भे। अरे बस्ती में हवन। है नहीं? है ना भाई? हाँ, हाँ। तो सबला योजना आथे, ओखर अने लाभ उठाना है। हाँ, हाँ, अभी जैसे गौठान के आए हैं। गौठान के आए हैं। हमर ग्राम में गौठान बने हैं। हाँ तो, हाँ तो। लक्ष्मी माता ला सकेलना है। हाँ। तो तोला हमन ये पूछे यही जाथे कि बरदी चराबे का? हाँ, वही बता भाई। मैं वही खोजे ला हूँ मालिक, ठलहा काबर घूमो? हाँ, हाँ। आय? हाँ। कुछ ओमा मोल फायदा मिले। देख रे भाई, दू घर के हवा पहाटिया हमर गांव में। हाँ, हाँ, हाँ। एक बरदिहा, एक पहाटिया मोर। हाँ तो। वो हर बात ला नहीं माने। अच्छा, तोर पहाटिया? हाँ। अउ तैं कुछ समझदार हस। देखो मालिक हो, मैं गांव भर के कमिया, गांव भर मोला बढ़िया सिखोथा पढ़ोथा। देख बेटा, गलती काम मत करबे, हाँ। ऐसे की सिखोथा। आजकल हमर सरकार है, आओ एक योजना है। हाँ तो, हाँ तो। जैसे बरदी लगहू, का, का? गोबर ला सकेलहू। अच्छा। आज गोबर के लेवाल तक अने हमर अने हाँ। सरकार हने खोल दे। वो बिक जाथे। हाँ जी। अच्छा, अच्छा। अब छेना नहीं थोपना है। ऐसे? हाँ, वो गोबर गोबर ला इकट्ठा करके बेचना है। हाँ, इकट्ठा करके बेचना है, वो खाद बनी। ठीक है। हमर मन के किसान मन के काम आही हो। ठीक दादा, मैं ना दिन भर बरदीहिन में दइहान में रखवाहूँ। हाँ। सही सही के कुढ़ोवत जा, वो खातू बनही, किसान मन के काम आही। हाँ, है नहीं? ठीक है ना? हाँ, हाँ। तो आज ले दे, बरदी चराए के, यानी गोठान में बिल्कुल नहीं। ठीक, ठीक, ठीक। ठीक ना? लाठी पकड़ ले, अपन काम में लग जा। मैं भी आज तुहर सामने में लाठी पकड़। हाँ, ठीक है, हाँ। है नहीं? ले, ठीक। ये दे मैं जात हँव। हाँ, हाँ। पाँव परत हँव मालिक। खुश रहो। पाँव परत हँव। मैं जाऊंगा गाँव बहुत बड़े कार्यक्रम हो रहे। तेरा गम अगर न होता, मैं शराब नहीं पीता। तेरा गम अगर न होता, तो शराब नहीं पीता। ये सितम अगर न हो, ये सितम अगर न हो, शराब मैं न पीता, तेरा गम अगर न हो, तो शराब मैं न पीता, तेरा गम अगर न हो, तो शराब मैं न। मैं डोलथों कि धरती डोलथे? नहीं, मैं नहीं डोलथों, धरती डोलथे। लेकिन मोर यहाँ प्रदर्शन लगे, मैं कुटिया घर ले अभी आत हँव, मोर मालिक बड़े प्रोग्राम करत हे। हेलो। ए, उदयन! उदयन! देख ले हो, ईमान गऊ बहिनी, अतका बड़ हमर गांव में अतका बड़ कारज रचाय हे, लेकिन हमर पहटिया के मारे वो ईमान गऊ एक कनी जाके देख आते कि मोरो आँखी फूटत हे। एला देखबे 24 घंटा घर म नइ रहय, खाली घूमत हे अउ संगी जी वैसन पियत हे। अउ देख ले। अरे मेरे मालिक के जनपद के रथ लेके आओ, तेरे को पी रहा है। मैं का करके का कर डरत, कइसे लगत हे स्वामी तोर नाले के। सुन, अरे तू आ गया? अरे, मैं तेरा खोज रहा हूँ। कहो। हाँ। बड़े बड़े दाऊ मन आए हे, दाऊ? बड़े बड़े पंच सरपंच मन आए हे। हाँ, तो अतका बड़ गांव में तिहार होथे, हाँ। त कम से कम 3 दिन तो नहीं पीते, का होतिस? तो मैं कहाँ पियत हूँ? यही। शाम के लगथे सुर लग जाथे। नहीं पियूंगी तो, लेकिन शाम होइस ना। एक काम कर रोताइन, मेरे को ना, आओ जाए, आओ जाए। मर जाही का वो ईमान गऊ? अतका बड़ गांव में कारज रचाय हे, मर जाही तभो एक ठा कलंक हे। अरे मेरे मालिक के राज्य कोई फिक्र नहीं है। देखा था दुनिया ला, दारू पी पी कतका बर्बाद होथे वो। अरे मेरे को पैसा चाहिए। बोलो, ठीक है। तोला गोठ आथे गोठान, ना ना के झन हमर लइका हे, तेकरो तोला चिंता नहीं हे। मैं नहीं जानता, मेरे को पैसा चाहिए। अब अंडा जाऊंगा, वहां से फिर पिंडा धर के आऊंगा। ये पैसा, पैसा कहाँ से? पीने के बाद भाई खाए के बाद तब मजा आता है। पैसा चाहिए। ईमान गऊ, मोर में जहर खाए बर पैसा नहीं। जहर मैं कहाँ से पैसा पाहूँ? ए पैसा, बता, पैसा। तोर पास जहर खाए बर पैसा नहीं है? तो मोला धरास हो, जतका गोबर के एक पैसा मिलथे, वही डर पियत हस, वही डर सब उड़वात हस। एक काम है। एक झन लइका घलो चिंता नहीं तोला। तो किसके लिए झूल रहा है? अरे, हमारे जांगर है, कल और कमा लेंगे। ये सब मोर दाई का पहिरा के लाए हो, एक ठक तोर घर ले एक चुटकी। देना है कि नहीं? तेरे को देना है कि नहीं? तेरे को देना है। देता। ये ले कपड़ा। कितना मारूं? मैं कितना मारूं? कितना मारूं? मेरा हाथ थक गया। आज एक काम है, मैं जा रहा हूँ और वहां तक मसाला पीस के ले आऊंगा। आज की रात मेरा दर्द मोहब्बत सुन ले। तड़पाते हुए होठों की शिकायत सुन ले। आज इज़हार मुलाकात का मौका। बोल छत्तीसगढ़ महतारी की। इज़हार मुलाकात का मौका। भारत माता की। अब अभी आपके आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे, सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं। हेलो। मुसाफिर की तरह। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।